आप देख रहे हैं आपका अपना टीवी चैनल आरजे रमझाझर। जज्बात के रंग, भरोसा के संग। किसान, मजदूर, आदिवासी, अनुसूचित जाति के यहाँ के नर नारी सब खुशहाल होय। ये सपना हमर सियान मन देखे रहिस हे, तेला हमन ह पहली दिन ही, जेन दिन हमर सरकार बनिस, तेन दिन पूरा करे के शुरुआत करे। अउ ओमे सबसे पहली ऋण माफी अउ 2500 रुपया क्विंटल धान खरीदी के। अउ जब हमन ह धान खरीदेन, तो लोगन मन के, जेन हमेशा किसान मन ऋण में दबे रहय, वो उऋण हो गे। खूब आशीर्वाद हमर किसान मन देस, ओकर परिवार के मन देस। अउ छत्तीसगढ़ में स्थिति का बनिस? तो छत्तीसगढ़ में सोना चांदी दुकान में भीड़, कपड़ा लत्ता के दुकान में भीड़, मोटरसाइकिल अउ ट्रैक्टर के दुकान मन में भीड़, अतका मोटरसाइकिल अउ ट्रैक्टर बिकिस कि सप्लायर मन सप्लाई नहीं कर सकत रहिस। अतेक ज्यादा व्यापारी मन ला भी व्यापार करे के अवसर मिलिस। ये एक फैसला जेमे किसान मन ह, जे मन ह पुराना पुराना सेकंड हैंड से काम चलात रहिस हे, नवा नवा एक अउ वो कंपनी वाला सब चीज मन ला ले शुरुआत करिस। ये पहला शुरुआत हमर मन के, किसान मन समृद्ध होय। भारत सरकार के ते बोनस देबे तो तोर धान ल, तोर चाउर ल नहीं खरीदन। तो पिछले साल भी समर्थन मूल्य में खरीदेन, ये साल भी समर्थन मूल्य में हमन खरीदत हन। लेकिन फिर भी कहात हे, ये राजीव गांधी किसान न्याय योजना देत हस, तेन बोनस के रूप हरे। मैं कहें, भाई, ते किसान सम्मान निधि दे सकत हस, अउ मैं राजीव गांधी किसान न्याय योजना नहीं दे सकूं, ये कौन से न्याय के बात होई? अउ ये बात में चाहे भारत सरकार हमर चाउर ल खरीदे, मत खरीदे, लेकिन हमन जनता जेन वादा करे, वो हमन पूरा करबो। आज किसान लड़ाई लड़त हे अपन हक अधिकार बर, अउ छत्तीसगढ़ में जब अधिकार मिले हे, तो छीनना चाहत हे, ये बहुत गलत बात। लेकिन हमन दूसरा योजना लाएन, दूसरा योजना का हे? गोबर खरीदे के। पिछले 2 साल में तो धान बेच के मोटरसाइकिल, कार अउ ट्रैक्टर खरीदे रहिस हे। ये गोधन न्याय योजना लाएन तो गोबर बेच के मोटरसाइकिल खरीदत हे। गांव गांव आप पता कर लो, आपे के बिलासपुर में भी आप देखो, यहाँ के जो नौजवान साथी मन भी, मैं उदाहरण के तौर पे कहना चाहता हूँ कि यहाँ के जवान साथी मन भी गोबर बेच के, अभी ताम्रध्वज भैया जेन बात कहत रहिस हे, मोटरसाइकिल ओकरो क्षेत्र में खरीदे हे। अभी हमर रायगढ़ में आए, ये तो गोधन न्याय योजना बहुत बढ़िया भैया, हमू मन गाय खरीद ले हन, काबर कि गोबर के पैसा से चारा खर्चा निकल जाथे, दूध के पैसा पूरा बांचत हे, हमू मन गाय खरीदे।